कुर्सिया पर पीछे लगा के बैठा। भैया जी प्रणाम। बहुत मेहनत करे के बाद भैया आज मने कि हमार टीम के यूट्यूब के तरफ से बहुत अच्छा मने कि कहो गिफ्ट मिलले है कि हम हमारा चैनल आज पहली बार यानी फर्स्ट पेमेंट उठाया है। एंजॉयमेंट करे के लिए केक ले लियो है, सेलिब्रेट करे के लिए कि आज मैंने बहुत दिन मेहनत के लिए ओकर बाद मने कि नसीब होलो है। और तुही सबके वीडियो में बतेबो कि हमरा कितना दिन में कितना पेमेंट मिलले है, तो हमार वीडियो से ऐसे ही बनल रहिया। ये नाम है welcome to Mannu Rawat YouTube channel. हे प्रभु, इस साल 2021 में कम से कम 25,000 सब्सक्राइबर पहुंचा कि आज अपन हाथ से अपन चैनल के लिए केक काट रही है, काहे कि यूट्यूब के तरफ से हमरा पहला पेमेंट मिललो, यानी अपन हमर टीम के पहला पेमेंट मिललो है, तो बहुत खुशी के बात रहो। हम की बतैयो सोनोज भैया, एकदम बहुत खुश हो को। बहुत हमनियो सब बड़ी खुश है। आहो जरी आगे तू जरी पकड़ के काटो ने जरी आहो ने सुमित आवो आइए नंदन हाँ चलिए फूटिए। चलिए। सामने लगाओ। हम सबसे अपन टीम के सबसे बेस्ट कलाकार मिथुन जी को ताली बजाए, ताली बजाए। क्योंकि हमारे हमारा जो चैनल है भैया ओकरा में सबसे बेहतर कलाकार हम मानो यो तो ये अपन मिथुन में के मानो यो। समय पर आ जाते हैं, समय पर आ जा अखुन और पूरा शूटिंग होवे के बाद ही एक केनो से एक ढूंढो। एक टेक में शॉट दे देखो। एक टेक में शॉट दे अखुन। अब बड़ी अच्छा करो के तू तो जानबे करोगे हैं उड़े लगवा बोल नहीं रे तो ए मगैया चाचा लगो चढ़ैले ही की बोली ए मगैया चाचा लगो वॉल्यूम चढ़ैले हनी की। अरे फसाई भी की रे, तोरा नहीं मालूम हो कि बिहार में दारू बंद है। काहे इतना उछल रहे? तू लोग बतावे चाहो कि हो ये अकुन तोहर दिल के चाहता कजली हमरा छोड़ के जाओ ना बाहर। अरे तोरा छोड़ के जइबो ने हम काजली कहानी के सिलसिला जारी करो। ये तुही सबके बतावे चाहो यो कि कितना दिन मेहनत करे के बाद हम सबके टीम के पहला पेमेंट मिलले है जी। के नंदन जी कोची से शुरुआत की गेल मालूम है कौन है? अहरवा पर के लिए सबसे पहले रहो। कौन महादेव जी वाला? नहीं, नहीं। भस्म शुरू वाला। भास्मासुर से पहले गो। अच्छा बाबा वाला के लिए। हाँ, हाँ, हाँ। हैं? तब हम कुमारे रहे ने। हाँ हाँ। बताना चाहेंगे भैया कि फरवरी 2014 14 नहीं 17 फरवरी 2017 फरवरी 2017 में हम एगो चैनल के क्रिएट कैलियो हल, काहे कि हमरा तो बहुत मन करो ई सब वीडियो वीडियो बनावे के लिए और स्टेज पर तो प्रोग्राम हम सब बराबर करती रहोलिएगा स्कूलवा में। तो 2017 में दिमाग अलै कि चलो यूट्यूब पर वीडियो बनाइए, तो 2017 से शुरुआत कैलियो है और 2017 से जोड़ो आज 2021 चल रहा है, यानी कि लगातार इतना दिन मेहनत करे के बाद यूट्यूब से आखिरकार हमरो पहला पेमेंट नसीब होले है। और बतावे चाहो भैया कि ई जे पैसवा है ने तुही सबके प्यार के और प्यार और दुलार के नतीजा है, जेकरा बदौलत मने कि हमरा हमर टीम के मिलले है, हमर चैनल के मिलले है। जी देखाओ पिंटू जी ले हो Gautam ji. Welcome to Mannu Rawat YouTube channel, यानी कि मन्नू रावत यूट्यूब चैनल को आपके प्यार और दुलार के कारण जो भी पैसा मिला वो मिला और उस पैसा का हम लोगों ने क्या किया देखिए, मेरे जो शूटिंग से संबंधित सामान है वो हमने मंगाया। लाइट है, स्टैंड है, माइक है, ये देखिए ट्राइपॉड है, ये वायर माइक है, ये जो माइक लगेले वो है, ये केक है और एक गिफ्ट भी है जो बाद में बतबे वो तुही सो के कि मैंने किनखा लिए हम ले लिए। आगे वीडियो में तुही सो के देखे मिल जेतो कि उन किनखा लिए ले लिए। और भैया बतावे चाहो ये कि पिछला 4 साल में बहुत आदमी ई मन्नू रावत यूट्यूब चैनल के सपोर्ट कैलखुन, कोई मने अपन एक्टिंग से कैलखुन। आहो ने जीरी सब भी बीच में शुरुआत से देखाओ गौतम जी सब सब हखुन सबके सहयोग थोड़ा थोड़ा हर बहुत जगह आदमी है। हथिन जे है और हथिन। कुछ चेहरा तो हमर वीडियो में भी तुही सबके मिलतो और मिलो होते। देखो ये सब सब है अखुन कुछ और अभियो हम सबसे जुड़ल हखिन, मन्नू रावत चैनल से अभियो जुड़ल हखिन। भल है कि पर्दा पर कुछ और दिखो है, पर्दा के पीछे भी कुछ आदमी काम करो है, और ऊ वाला सच्चाई आज तुम सबके देखावे चाहो यो कि हमार पर्दा के पीछे, स्क्रीन के पीछे इतना आदमी है, यानी मन्नू रावत के साथ इतना आदमी है भैया। तो ये बहुत खुशी की बात है कि मन्नू रावत के चाहे वाला कितना आखिर आओ तो अइलखुन ने। तो सब बतावे चाहो कि हमार टीम के और हमेशा मदद करे वाला ये अखो, एकरा प्यार से हम भोतुआ बोलो यो। ये हमारे एगो वीडियो में भी अखो। हाँ। जे हमरे तारा तर गुड़ा गला बाबा ओकरा में। मने कि जब भी शूटिंग चालू करो यो ने तेकरा खबर चल जितो कि मन्नू सर शूटिंग कर रहलखिन है, एक एक सामान निकाल के वहां पे पहुंच जिथुन। आर एगो मंडल जी अखुन जे आज हमर नए अखुन कहीं गेल अखुन, मंडल जी, संजीव, ई सब सब सूरज बहुत कुमार। सूरज बहुत कोऑपरेट करो को मन्नू रावत चैनल के। तब धीरे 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 भैया ग्रोथ हो रहे है। आज 15,900 से पार सब्सक्राइबर है, कुछ दिन में 16,000 सब्सक्राइबर हो जीते। और तुही सब के आशीर्वाद रहते न भैया तो मन्नू रावत चैनल 1 लाख भी कुछ दिन में पार कर जीते। हाँ, है कि नहीं? हैं? बोला बोला मगैया कलाकार की। और हमार डायरेक्टर बाबू आभुन जी शर्मा को कहो। शर्मा हमारा अधिकतर वीडियो के डायरेक्टर डायरेक्ट यही करते हैं संटू मास्टर जी, और पढ़ाते भी हैं, ओए, संटू सर हैं, अधिकतर वीडियो का डायरेक्ट करते हैं। ये हमारे सनोज भैया बहुत कोऑपरेट करते हैं वीडियो बनाने में, इनका तो चिन्हवे करो को। हमारे पेचन भैया, नंदन मास्टर जी, और ये जो सुमित कुमार, इन्हीं को, इसी को हम कजली बनाते हैं। और ये लड़का पढ़ता है तो उतना समय इसको नहीं मिलता है, लेकिन फिर भी जब हमको ही नहीं कि सुमित वीडियो बनावे तोरा लिए स्क्रिप्ट लिख ले तो मना नहीं करो। और मने कि और दिल से मेहनत, दिल से मेहनत बहुत मेहनत करके करता है, जो बहुत। देखबे करो कोई इनका वीडियो में कितना मने कि एनर्जी के साथ भी वीडियो पर काम करो है। और हमारे टीम के सबसे काबिल कलाकार मिथुन जी, इनका डायलॉग बाजी के सब फैन है। तो हम देखो देखो बाबा लागबो रे, तोर बापा से 2 साल के छोट ही हो, तोर मैया हमरा भोजाए लागला, तू प्रणाम बाबा प्रणाम बाबा बोले। मिथुन जी के लिए कुछ लाए हैं, आइए मिथुन जी। और दिखाइए दिखाइए। हमारे टीम के सबसे काबिल हम मानते हैं तो हमारे टीम में सबसे अच्छा कलाकार हमारे मिथुन भाई हैं और हमारे साथ जुड़े रहते हैं। आप लोग देखबे करते हैं कि नहीं? हाँ। मिथुन जी आप स्वीकार कीजिए जो जुटा। भैया आप ही लोग के आशीर्वाद हल्ला। अरे मेहनत करबो ने। हाँ भैया। रोज बड़ा गिफ्ट सब दिलवा देथुन जो देख हाँ भैया। या खुन ने इनकर चेहरा पर नहीं जाओ, बड़ी कॉमेडियन हको। प्रणाम कर दो भैया। प्रणाम भैया। कि हमार कैमरामैन ये हकुन, हमार साथी, हमार दोस्त हकिन, बहुत अच्छा माने कि एक आर्टिस्ट भी हैं, गाना भी गाते हैं, सिंगर भी हैं। इनका एक चैनल है, इनका भी चैनल है गौतम तूफानी ऑफिशियल। तो माने हम लोग सब आसपास गांव के हैं तो एक टीम के साथ मिल गए और एक अच्छा माने कि एक टीम बना लिए हैं और अच्छा अच्छा वीडियो तुम सब के बीच में, अच्छा क्वालिटी के वीडियो तुम सब के बीच में हमार टीम देते रहते। ये देखो हमार हमार दिनेश भैया जी, इनकर भी वीडियो तुम सब के फेसबुक पर मिलो होते। ऐसे यूट्यूब पर भी एक चैनल है दिनेश ऑफिशियल सॉन्ग से नाम से, वहाँ पर भी जीवो तो ये भी बहुत मस्त गाबो के बजाबो के बहुत तगड़ा। वो सखिन पिंटू मेहता जी, इनकर गाना इनकर सकलिया पर नहीं जाए, जितना बोला लग रहा है ने बहुत मस्त गाना गाबो अखिन। एगो गाना इनकर हाल फिलहाल मने की रिकॉर्ड तो हो गए है, बस हमरे टीम वीडियो भी बनते और वो चैनल गौतम तूफानी ऑफिशियल चैनल पर चढ़ते। इतना सुंदर वो गाना लगो को होने हमरा प्यार करे से पहले हमसे करत रहलू वादा, काहे छेड़ के चल गे नी पढ़े ले न वादा हे गे काहे छेड़ के चल। मने म्यूजिक इतना तगड़ा हको ने और हम सब इसका राइटर ये है, राइटर देखो सनोज जी अगुन। अरे बहुत की बताइयो हमें भैया, मल्टी टैलेंटेड मल्टी टैलेंटेड आदमी है गोली सब। और हम तो गाना कम से कम 20 से 30 गो लिख चुके हैं और एक से एक मैटर लिखते हैं और एक से एक कॉमेडी लिखते हैं और आप लोग के आशीर्वाद से और आगे तक लिखेंगे अगर चॉइस वैसा वैसा है तो। होली में हुड़दंग तुही सब के बीच में गेले हल जकरा तोही सब ने बहुत प्यार दिलो कि नंदन जी कितना गेले वीडियो वीडियो 1000 5 टाइम से बहुत ज्यादा हो गेले नहीं जी जी हैं जी जी हां ओकरा में जे ढोलकवा बजेलखुन है ने जे पीछे ये अखुन सतीश ढोलकिया इनकर नाम देलियो है। उर्फ बता दो। उर्फ मन नहीं बतावे चाहो ये भैया कि 4 साल मेहनत करे के बाद यूट्यूब से हमरा कितना पेमेंट मिललो। यूट्यूब से हमार पेमेंट मिललो 4 साल करे के बाद $101, नी मोटा मोटी 7200 रुपया जी। जे हम सब के लिए बहुत बड़ा समझो ना कि बहुत बहुत बड़ा बड़ा achievement। तोहफा है। हम इतना खुशी होने कि माने कि जीवन में पहली बार माने कि अपना कला के क्षेत्र से हमरा माने कि कुछ माने समझो गिफ्ट ही मिल रहे गिफ्ट, यूट्यूब गिफ्ट के तरफ से, बहुत बड़ा गिफ्ट मिलो। और जेकरा लिए हम धन्यवाद दिए यूट्यूब के कि हमरा एक प्लेटफार्म देला तू और जनता जनार्दन के जनता जनार्दन के भी तुहियों सबके देवल चाह देयो भैया कि तुही से जे भी आज मने कि हमरा 2-4 आदमी जान रहे है वो तुही सबके बदौलत ही जानो है। काहे कि तुही सब बहुत प्यार से आजकल देख रही है कि हमारे चैनलवा के बहुत प्यार दुलार दे रहा है और अच्छा रिस्पॉन्स मिलो है हमरा। और जे विनय भारती जी हखुन जे मगहिया स्टार, वो हमार आदर्श भी हखुन, उनका देख देख के हम सबके बहुत बहुत कुछ सिखलियो है विनय जी के देख के। बड़ भैया हखुन हमर बहुत कोऑपरेट कैलखुन हमरा और हमरा समझैते रहो कि मन्नू जी ऐसे कीजिए, मन्नू जी ऐसे ऐसे करिए। जहाँ भी हम फंसो हो विनय जी के फोन लगबो तुरंते हमरा सपोर्ट करोखिन। उनका अंदर देखलियो कि उनका अंदर घमंड नाम के कोई चीज़ नहीं। तो भैया के भी चैनल के कम से कम मिलियन पार करो तो बहुत मजा लगते है हमरो। उनका पीछे पीछे हम भी चल रही है तो थोड़ा हमरा पर भी ध्यान दिया भैया। और की बताइयो, thank you इतना देरी हमरा साथ बनल रहला, आगे भी हमरा साथ बनल रहिया। जय मगहिया, जय मगहिया, जय कलाकार, जय बिहार। दूगो अरे इनका चटनिया बाबा बाबा लागबो रे।